हेलो जी, राम राम जी सारा ने, एक बार फिर से नए व्लॉग में। तो व्लॉग कर दिया है मैंने स्टार्ट 8 बज के 31 मिनट पे। तो भाई, इब इस कमरे की बारी है, इस कमरा ने सुलटाऊंगा आज, निमटाऊंगा, मतलब सामान ने काढूंगा बाहर अड़े ते। तो भाई, अड़े का भी होणी है, रंग पेंट अड़े को होगा। तो भाई, ये भी हटाणे, फिर सारे वे बेड बूड भी हटेगा, और फिर ये भी हटेंगे भाई सारे सामान। तो भाई, इस कमरा में मन्ने काढणी है झाड़ू, इब झाड़ू काढूंगा भाई। आप मेरे व्लॉग देखते रहा करो सभी के सभी, सभी कमेंट करते रहा करो साथ साथ में, ठीक है। और भाई, अड़े के भी होणी है रंग पेंट, तो भी आप ज़रूर से ज़रूर मेरा व्लॉग देखिएगा। डेली के व्लॉग आएंगे, डेली के व्लॉग। तो ठीक है भाई, अभी तक हमारा सांग खंड्या पड़ा है घर पे, कुछ खाट के नीचे है भाई, और कुछ ऊपर है, कुछ नीचे है। ठीक है भाई, और बाय बाय, मिलते हैं थोड़ी, तब तक लिए बाय बाय भाई। मैं लागे था मन्ने झाड़ू झूड़ू काढण, फिर मन्ने पहला ठाई हाथ में झाड़ू, फिर झाड़ू ठा के ना, फिर लागे मैं झाड़ू काढण, सारे का मन्ने उस बारया, मतलब कि झाड़ू नू काढने लगे भाई। सुबह तो झाड़ू काढ दी थी मम्मी ने, तो भाई सारा सामान हटाणा है, मतलब कि अड़े सामान धरना है, तो भाई अड़े रंग पेंट होगा, इसलिए मतलब इसमें खाट कूट कर लेंगी। इसमें और ज़्यादा तो काम कुछ नहीं है, मतलब इसमें तो हो गया भाई सारा तय, मतलब यो तो कल कंप्लीट हो गया था यो काम। तो फिर मैंने झाड़ू काढी, फिर झाड़ू झूड़ू काढ कर मेरे इतने तो मैं सारे का झाड़ू काढूँ, सामान ना हटाऊँ दवाऊँ, तो भाई मतलब कि सारा घर एकदम साफ करा है, तो इतना कूड़ा हो जाए बहुत घणा, मतलब कि आंधी ते भी भयंकर काम हो जाए भाई। इतना तो आंधी भी ना लिया, इतना रेत कि मैं घर का सामान हटावा है, तो भाई इतना कूड़ा लिकड़ा है बहुत ज़्यादा, मैं अपना क्या बताऊँ क्या नहीं बताऊँ। तो भाई फिर मैंने काढ, फिर उड़े तो मैं ले आया तो संदूक धोरा का बहुत ज़्यादा इतना कूड़ा लिकड़ा है, मतलब कि एक तसला ठाडा भर गया था भाई, मतलब कि आधा इस कमरे का, आधा बाहर का, फिर भाई दूसरे कमरे का, इतना रेत लिकड़ा है बहुत ही ज़्यादा। तो भाई आप नू बताइयो कमेंट करके सभी, इतना रेत कहाँ से आया बताओ? इतना रेत पाक अलग का इतना दूर तो ना जाता है। ठीक है भाई, सभी कमेंट भी कर दिया करो, सभी लाइक भी कर दिया करो, शेयर भी कर दिया करो। तो भाई डेली के व्लॉग आएंगे आपसे देखने के लिए, आप सभी मेरे व्लॉग देखा करो और सभी व्लॉग देखना पसंद किया करो भाई, ठीक है। पसंद करोगे जब, मतलब कि इतनी मेहनत से व्लॉग बना के डाल रहे हैं आपके पास। तो भाई फिर आ गई थी बगड़ में घुसण की बारी, फिर मैं भी हॉल में पहुँच गयो। फिर माड़ी बहुत तो हॉल में भी उसी बारी पे मैंने जल्दी जल्दी इस हॉल में खाट हटाई, फिर खाट कूट हटा कर ना, फिर भाई खाट के नीचे से भी इतना कूड़ा लिकड़ा बहुत ज़्यादा। तो भाई मतलब कि साफ सफाई करा है ना, तो भाई इतना बहुत ज़्यादा रेत लिकड़ा है। तो भाई फिर मैंने यो ड्राम भी हटाया, मैं ड्राम ना हटा कर ना फिर वो एक सारे हटाऊँ, फिर अड़े का भी उस दिया था। तो भाई सामान खंडा पड़ा है, बिखरा पड़ा है सारा सामान। तो भाई रंग पेंट करवावांगे तो फिर भी सामान खंडा है, फिर भी रेत आवा है बहुत ज़्यादा। तो भाई रेत तो आवेगा। आप मतलब मेरे व्लॉग देखना पसंद नहीं करते कोई भी, आप मेरे व्लॉग देखने पसंद किया करो भाई। तो भाई झाड़ू पोछा का व्लॉग मुझे बनता नहीं, मतलब पोछा तो मम्मी में लगाते नहीं, मतलब पोछा तो आप इसमें लगाना पड़ेगा, पोछा तो भाई नू लगाना पड़ेगा अड़े तै, मतलब कि गंदा हो रहा, फिर मतलब कि ना खुरच खुरच का, खुरच खुरच का, मतलब कि ना अच्छी तरीके से धो देंगे, फिर धो धा कर फिर साफ सुथरा चमक जाएगा, ठीक है भाई। फिर भाई मतलब बेड का भी मतलब कि बारी आज फिर मैं पूछ दिया था अड़े के भी, मैंने अड़े का सामान हटाना है, जल्दी जल्दी मैं अड़े का सामान भी हटाऊँगा। और भी फिर काफ़ी बार लग गई, फिर इतने भाई रंग पेंट वाले भी आवेंगे, फिर रंग पेंट इतने पापा आ गए तो फिर पापा भाई जोहड़ पर तै आ गए तो प्या कर मैं मंदिर में तो हो आया तो सुबह सुबह, मैं सुबह सुबह मंदिर में होकर ना फिर भाई तड़के रत्ते पहनने पड़ा है, 6 बजे नहा कर ना अपना मंदिर में जोत बत्ती करे, वहाँ पे भाई घर का काम यो हो जा है। फिर भाई जब पर लत्ता नवार ना हो, फिर दूसरा काम स्टार्ट हो जा है, इतना दूसरा काम। तो भाई फिर मैंने घाल्या कूड़ा, फिर मैंने कूड़ा तो मैंने काढ दिया सारे का, फिर मैं कूड़ा और घाल दी भाई उस बाहर का, फिर मैंने डोरी डारी हटाई। तो भाई मतलब कि कपड़े पहन वार नहीं हो जा, पहला गंदे हो जावे हैं। तो भाई ये रंग पेंट के भी होंगे, फिर भाई कपड़े भी धोएंगे, फिर भी बना अच्छा नहीं लगता मन्ने। मतलब कि कपड़े पे पेंट खंड जाने पे किसी ने भी अच्छा ना लगे पेंट। बताओ भाई, अपना अच्छा लगा है, कमेंट करके बताना सब कमेंट सेक्शन में सभी, ठीक है। व्लॉग देखना, अब पूरा पूरा व्लॉग देखा करो भाई, कमेंट किया करो साथ साथ में भाई, जल्दी जल्दी। तो भाई मैंने थोड़ी सी नीचे कर देता भाई, मैं कूड़ा घालता तो मैं दिखाऊँ, फिर कूड़ा तो घालता दिखा नहीं। तो भाई इसमें मन्ने कूड़ा घाल दिया तसले में, मतलब कि यो तसला ठाडा भर गया, एक तसला और भी भर गया था भाई, वो प्लास्टिक का। तो भाई इतना रेत सै, देखो, आप देख सकते हो। और भाई मन्ने आंगली तै भी खुरच खुरच के तार दिया था, मतलब कि जम रहा है बहुत ज़्यादा रेत। तो भाई रेत तो जमाएगा, तो भाई रोज़ तो उसा बारी हो, चाहे कितनी उसा बारी कर ले, रेत भी फिर भी आवेगा यो, इतना रेत आ जा है बहुत ज़्यादा। ठीक है, फिर भाई मन्ने कूड़ा काड़ा तो घाल दिया था, कूड़ा तो मैं निमट गया, तो मैंने कूड़ा घाल के ना फिर मैं पहुँच जाऊँ भी, खाट खूट हटानी है पर और भी गाभे हटाने हैं भाई। तो भाई फिर टाइम हो जाएगा, फिर मतलब कि 9:30 तो हो ही गए थे यहाँ पे। ठीक है भाई, मैं अपने बाद में मिलता हूँ, तब तक के लिए बाय। फिर आ गई थी बारी मेरी कट्टा में घालण की बारी। फिर मैंने भाई कट्टा में यो सामान घाल्या, मतलब कि सारा बिखर्या पड़ा था खाट पे भी। तो भाई या भी या खाट ठाणी है, खाट को उठावेंगे फिर भाई सामान को आप बाहर लिकड़ेगा। तो भाई मन्ने सज सज कर करना भाई कट्टा में मन्ने अपना सामान घाल्या, मतलब कि सामान तो क्या था, कुछ नहीं था, मतलब कि एक्सरसाइज करण के छोटे मोटे ये थे भाई, एक्सरसाइज करण के, मतलब कि हाथ पाँव की एक्सरसाइज कर सके। तो भाई ये थे और कुछ नहीं था, मतलब कि टूटे फूटे फ़ोन भी थे और ये, मतलब कि फ़ोन भी म्हारे इतने पड़े थे, मैं बहुत ज़्यादा फ़ोन। तो भाई फ़ोन म्हारे एक फ़ोन की पन्नी भरी थी ठाडी, वो हमने बेच दी। तो भाई वा तो मतलब हमने बेच दी, मतलब कि फ़ोन रोज़ के रोज़ ख़राब होगा, रोज़ तीसरा दिन। फिर अब मन्ने अड़े का सारे तक खाट संग हो, फिर मन्ने भाई खाट पर तै सारा सामान हटाया, मन्ने का सारा सामान हटा दिया सो कट्टा में तो हो गया जो भी सामान घलना है। तो भाई गैल गैल लाइट भी भग जाएगी, मतलब लाइट आ रही है बहुत ज़्यादा, मतलब बहुत ज़्यादा नहीं पर लाइट आ रही है, मतलब पंखा चलाओगे, मतलब तीन तीन पंखा चल रहा है भाई, दो बार तीन बार चल रहा है भाई, एक भीतर चल रहा है, मतलब एक कूलर, मतलब एक पंखा, एक भैंस वाला पंखा, भाई तीन पंखा जाना है, एक भीतर का, एक दो बाहर के, तीन बाहर के, हाँ सॉरी। तो भाई फिर मैंने कट्टा कुट्टा घाल गई, फिर आ गई थी मेरी चादर चूदर समटाने की बारी। फिर मैं चादर तो मैंने इसमें मैं लत्ते धरने हैं, पर मैंने या मैं तो तय करी कोनी, फिर मैंने कम्बल की तय कर दी सीधी। बोले या तो इस, जो तो थोड़ा छोटा है इसने भाई, रात में तो भाई खूब जाडा लगा है, मतलब कि किते किते ओले पड़े हैं। तो भाई ओले पड़े हैं, फिर भाई जेठ का महीना में मतलब कि राम जी ने तो भाई सब, राम जी ने कम्बल उढ़ा दिया। तो भाई इतनी भयंकर गर्मी हो रही थी, बहुत ज़्यादा। तो भाई देख लो, कम्बल उढ़ा दिया हम तो इसने जेठ के महीने में। तो भाई आप कमेंट करके बताइए बार बार, कौन कौन कम्बल ओढ़ कर सोया करा, वो भी रात के टाइम। मतलब रात के टाइम भी जाडा लगन लग जाए भाई, मतलब कि 12-1 बजे सी। तो भाई कूलर इतना ठंडा ठरा दे है बहुत ज़्यादा। अभी यो भी मन्ने दोहरा ओढ़ के सोना पड़ा है भाई, यो मतलब कि दोहरा ओढ़ के सोऊं भाई, जाडा फिर भी ना डटा है। फिर भाई जाडा तो मतलब डटेगा कितना, मतलब इस पतले से कम्बल में भी इसमें जाडा लग गया है इसलिए। ठीक है भाई, जाडा तो लगे तो गा ए, मतलब कि पतला कम्बल है घणा, भारे तो कम्बल सै कोनी भाई, भारे भारे तो बेड में टेक दिए। तो भाई इसने, इसकी भी बारी आ गई, तो फिर मैं इसने धो धा के तो धर देंगे, फिर कदे फिर वो जा टाइम, फिर भाई धो के तो ये रख दिए थे, मतलब धो रखे थे, फिर ये फिर काढ़ने पड़े, मतलब कि बाहर पड़े थे ये, बाहर तो पड़े तो थे भाई, बात मतलब बेड में धरने की जगह नहीं है, पाछे इसने जगह बनाऊंगी भाई, फिर इसमें कम्बल को उधर टेकांगे। ठीक है भाई, फिर मैंने फ़ोन धर दिया चार्जिंग पर, मैंने चार्जिंग पर तो धर दिया है, फिर इसमें मैं खाट ठाऊँगा भाई, खाट ठाई पहला मैंने, फिर मैं खाट ठा के ना बाहर चाल पड़े, मैंने इसने बाहर ये आ गई भाई सामान अपना टेकण की बारी, फिर इसने झाड़ पोछूंगा बाहर भाई, फिर झाड़ पोछ कर ना फिर इसने मैं सूधी करूँगा खाट ने, मतलब कि इसमें जाले लाग रहे हैं, इतने जाले लाग रहे हैं, फिर भी मतलब जाले तार भी लिया है भाई, जाले पता नहीं कहाँ से आते हैं, कहाँ से नहीं आते। तो भाई इग्नोर आपसे देना पड़ता है, मतलब कि गाना गुना बज रहा है फ़ोन में, तो इसलिए कॉपीराइट आ जाएगा भाई, कॉपीराइट तो तुरंत आवेगा। तो भाई चुपके में भी काम हो, तुरंत तो कॉपीराइट आना ही आना है। मतलब कि फिर मैं आ गया तो बाहर, तो पापा देखे तो रोटी लाग रही तो खावण, तो आ जाओ भाई रोटी खा लो। तो मैंने अपनी खाट घाल दी बाहर, मतलब कि एक्स्ट्रा खाट है भाई, कोई आ जाओ मतलब कि बैठा जाए इसने। तो भाई एक खाट तो मैंने घाल दी, फिर भी वा खाट तो मैंने भीतर ली तो बाहर लिया, फिर वा खाट तो फिर जो अड़ा घल रही थी वा मैंने भीतर टेक दी ठा कै ने। उस पर फिर मैंने चादर चूदर बिछानी है भाई। फिर मैंने देखा भाई बुहारी मार दी थी, मैंने देखा ना साफ कर दूँ, साफ मार झाड़ू झूड़ू काढ़ दूँ, कदे जाला जूला तो नहीं लाग रहा है। तो फिर जाला तो भाई लागत तो गा ए, मतलब कि पड़ी पड़ी के तो भाई इसकी भी मरम्मत करनी पड़ा है खाट की। फिर भाई दवाई पड़ी थी मम्मी की, फिर उन्होंने भाई दवाई भी टांग दी थी इसमें। भाई दवाई तो टांगणी बणाए है, मतलब कि दवाई दुवाई लेवा है। तो ठीक है भाई, मैं आपने बाद में ये भीतर आके देखा तो मैंने चादर बिछाई, फिर मैंने बेड पर चादर बिछा दी थी। भाई फिर चादर बिछाणी भी पड़े है, मतलब कि मैंने चादर बिछाई बेड पर। तब फिर इसमें भाई ये गब्बे पड़े हैं, मतलब बेड पर इतना बुरा हाल हो रहा है बहुत ज़्यादा, मतलब कि इस कमरे के रंग पेंट होने वाला है इस कमरे के, इस वजह से मैंने कमरा ठाणा पड़ा यो। क्यों जी? इसलिए क्योंकि इस कमरा की भी साफ सफाई डबसर हो जाओगी, मतलब कि दिवाली पे साफ सफाई करते हैं इसकी, ठीक है भाई। फिर मैंने ये चादर तुरंत बिछा दी थी जब भाई, फिर मैं थोड़ी सी बार बैठ गया था, मैं बचा के मतलब थोड़ी सी बार बैठ जाए, इतने 1 मिनट हो जाएगी चाहते चाहते। फिर मैंने वो कूणा भी सुलटा, मैं कूणा ने भी सही तरह कर दूँ, कदे लत्ता की तरफ मैं दब जावे। फिर मैंने लत्ता की तरफ तो दबिया नहीं था, फिर मैंने ले बैठ गया थोड़ी सी, पसीने आ जाए काम करते करते, पसीने तो आवे हैं, मतलब कि गर्मी बहुत है और मच्छर भी लड़ रहे हैं, मच्छर भी बहुत हैं। तो भाई मच्छर मारने की दवाई लेनी पड़ेगी अभी तो, अभी तो कुछ नहीं है। ठीक है भाई, पहला तो भाई खर्चा बहुत है, मतलब कि रंग पेंट करवा रहे हैं घर का, फिर भी और भी खर्चे हैं बहुत घणे। फिर भाई फिर आ गई थी बारी में लत्ता ठाण की बारी, मतलब बार बार लत्ते बार बार बंद करूँगा फोन ना, तो भाई बार बार लत्ते फिर मैंने सहज सहज करके जो लत्ता की तैयार हुई थी, ये तो मैंने पहला रख दिए थे। मतलब इन सारा जितने भी बेड पर पड़े थे ना भाई लत्ते, ये मैंने सारे लत्ते ठाए बेड पर। तो मैंने इन सारा ठाऊँगा सहज सहज करके, सहज सहज करके। तो भाई मतलब कि लत्ता ठामते ठामते इतनी वार लगी थी, 1-1.5 घंटा इस कमरे में इतनी वार लगी भाई, पूछो ही मत। मतलब कि फिर यो भाई लत्ते लुत्ते हटाए, फिर इसमें भी मतलब कि इसमें वो गाल टेक क्या करना बॉक्स, मतलब अलमारी का वो क्या बोलते हैं बॉक्स है, इसमें कपड़े घालण का भाई यो से। फिर मैंने यो रखा है ठाका, मैं दो हैं भाई ये। फिर मैंने यो देखा बंद तो हो ना, फिर मैंने ठाका बगा दी मैं चाल पर। फिर वो भी एक फिर नू तो सहज सहज करूँगा तो भाई इतनी वार लग गई। फिर मैंने जल्दी जल्दी सारे एक कब गेर दी ठाका ना मैं, नू तो बहुत घणी वार लग गई। फिर मैंने एक कब ठाका ना और फिर सारा गेर दिया थे ठा ठाका ना। फिर भाई मम्मी के सूट एक परे न कर दिए थे, मैंने उरे न कर दिए थे। तो भाई और मतलब कि अलमारी साफ करनी है। फिर भाई मतलब तखत तो उठा कोनी, मतलब बेड बोर्ड तो उठा कोनी, मतलब कि लत्ते ठाणे तो बनाए हैं, लत्ते तो भाई नू ठाणे बना है, कदे लत्ते पे रंग खंड जा तो रंग खंडेंगे तो भाई लत्ते पर तो उतरे कोन्या, नू ना उतरे तो भाई वो जम जा लत्ता पे, जम तो गए भाई, मतलब कि फिर हमने इस पर काला पल्लड़ बछाना पड़ा। फिर भाई काला पल्लड़ बछा के मतलब तखत तुखत उठा कोनी, बेड भी भाई भरया है ठाडा, मतलब यो भी ना उठा। तो भाई इस मत से सहज करके क्यूकर तो मार सोंगे इसमें कट्ठे करके ना, फिर मैंने इसमें कर दिया भाई। फिर मैं बैठ गया आराम से, फिर भाई बैठ कर ना फिर भाई ये मैंने लत्ते बेड पर तो सारे ठा दिए थे। फिर बेड पर ठाने के बाद फिर मैंने इसने बांध दी करड़ी सी। मैं इतना का हो गया गातन बहुत ज़्यादा, मतलब कि भरोटा हो जाया करे ना घास का, तो भाई इतना भरोटा हो गया घास का, मतलब कि खुद बांधना पड़ रहा मन्ने। तो मैंने खुद तो बांध दिया, फिर भाई खुद तो मत तो उठा कोनी। फिर मम्मी तो मैं मार मार रुक मत छक लियो, तो मम्मी इसने ठवा दे, मम्मी इसने ठवा दे। तो भाई इन मम्मी ने तो सुनाई नहीं दी। तो मम्मी से मम्मी मारी गैट करड़ी से, मम्मी कदे करड़ी ढीली हो जा कदे। तो भाई ढीली तो ना, मैंने मुंह में डाल की भाई चादर के मैंने जब खेंची है, मन्नू तो यह खचा कोन्या। फिर भाई मैंने इसी गोल मतलब कि ढीली बांधी थी, मैं कदे या खुल ना जा, मतलब कि फिर भाई सहज सहज का कन फिर ये परला कूणा भी दाब दिया। फिर मैंने परला कूणा से भी कस कन है करड़ी हो जाऊँ। फिर भाई करड़ी तो हो गई थी, मतलब कि या खेंच दी सारी। फिर मैंने रुक्का मार मार मार, फिर भैया फिर मैंने और खेंची, मन्नू तो या ढीली पड़ेगी सहज सहज। तो भाई फिर मैंने ठाका या परले कमरे में टेकणे हैं, मतलब कि जितना भी सामान पड़ा है वो सामान परले उसमें टेकणा है। तो भाई फिर मैं घर का ना फिर आया मैं बाहर, फिर भीतर कमरे में फिर तकिए तुकिए मैंने कुर्सी पर गेरे सहज सहज करके, मैंने ये भी चादर की ठावण की बारी आ गई। फिर भाई मैंने चादर भी ठा, पहला मैंने ठाई मशीन, मशीन ठा के मैंने टेक दी कुर्सी पर। मैंने कुर्सी पर नूरे ठा कर रख दी भाई, सामान एक जगह पावा कोनी, खंड मंड हो रहा है बहुत ज़्यादा। कोई सामान नून पड़ा है, कोई कुछ सामान ऊपर पड़ा है, कुछ सामान नीचे पड़ा है, कुछ सामान बुखारी का नीचे पड़ा है। इतना सामान कहाँ जचाएं भाई, इतना बड़ा घर है नहीं। तो मैंने इसमें या भी इकट्ठी करके उधर पुधर करना है, या भी सोली करना नहीं, या भी फिर मैं इसके भी गैट मारी, मैं इसका भी मैं गैट मार दूँ। क्योंकि आज पानी कोनी आने वाला है, मतलब कि खाली कमरे में बैठी हूँ मैं, तो मैं खाली कमरे में बैठती आनी आवाज़ गूंज रही है, मतलब कि तेज तेज आवाज़ आ रही है, मतलब इसा आवाज़ आ रही है भाई, तू कर माइक में बोल लिया कर। तो भाई इसके में मैंने गैट मार दी। फिर गैट मारने के बाद तो फिर मैंने गैट मार का ना, फिर मैंने इसने भी ठा के बाहर रखा हूँ। तो भाई मतलब कि यह पाटी पड़ी है चादर भाई, इसका पाटने के बाद फिर और बिछाएंगे नहीं, मतलब कि सारे का रंग पेंट हो जाओगा जब। तो भैया इसकी तो मैंने उठा दी थी। कि भाई ये बोर्ड भी बच, मतलब कि ये गद्दे भी बच रहे थे भाई, ये पोस्टर भी बच रहा था, मतलब कि सारी मूर्ति मार्ति सब क्या साफ कराना है घर का। तो भाई घर तै तो लिकड़ना पड़ा है, मतलब कि सारा सामान ढोना पड़ेगा, मतलब दूसरे कमरे में। फिर भी फेर जाओ, फेर घालो, फिर इतनी लिकाड़ो जब तो मेहनत ना लगे भाई, जचाण में इतनी मेहनत लगे है बहुत ज़्यादा ही। तो भाई फिर मैंने मारी इसका झाड़ू, फिर मैंने बेड पर झाड़ू मार दी, फिर मैं रख आयो। फिर रखण पे भी सारे का झाड़ू मार दी। बेड पे भी अड़ंगा खंड रहा था, मतलब कि रेत माटी हो रही थी बहुत ज़्यादा। तो भाई रेत माटी तो जमे है, मतलब कि वो माने पाए चढ़ना है, तो फिर भी मतलब बेड पर तो हम सोते भी नहीं, बेड पर भी हम सोया ना करा, फिर अपनी खाट पर सोया करा। फिर भाई इतना रेत कहाँ से आवे है, पता नहीं कहाँ तै आवे, मतलब कि कीड़ी ले आवे हैं, मेरा ना आंधी आवे है। तो भाई आंधी आवे जब तो हम गेट बंद कर दिया करा, भाई इतना रेत आ जा है बहुत ज़्यादा। फिर बीच में पापा आ गए, मैं पापा तू हट ले वीडियो की साइड में था। फिर मैं पापा हटा, फिर मैंने तख्त भी झाड़ पोंछ दिया। तो फिर मैं पापा पता नहीं क्या कह रहा था, मैंने ध्यान नहीं क्या बात थी। तो भाई आवाज़ में तेज तेज है, मतलब कि बुरा मत मानना, मतलब कि बुरा मत मानना भाई, मतलब कि मैं आपसे कुछ कहना चाहता हूँ, मतलब कि कुछ भी नहीं। तो चलो भाई, अपने भाई झाड़ू झूड़ू काढ़ दी थी, फिर झाड़ू काढ़ दी, फिर अपने पापा ने पकड़ा दी मुझे चादर, मतलब कि भगवाना का, मतलब कि पर्दा। तो भाई ये पर्दा भी तारना है। फिर पापा को, फिर भाई इसके गोल गेट लाग रही थी, मतलब कि परले की तो इतना खोल दी थी, मैं थोड़ा सा व्लॉग इसका भी शूट कर दूँ। तो भाई शूट करने का तो मन तो था नहीं व्लॉग, मतलब कि कल तो दिखाया था। तो भाई रोज़ व्लॉग दिखाना तो पड़ेगा, मतलब कि आपके कमेंट आ रहे हैं भाई झाड़ू पोछा का व्लॉग दिखाओ, झाड़ू पोछा का व्लॉग दिखाओ साफ सफाई के साथ। तो भाई झाड़ू पोछा मतलब कि पोछा नहीं लगने पाता भाई, हम पोछा पाछा तो मारा नहीं करा, तो भाई हम झाड़ू झाड़ू तो काढ़ा करा। इसकी बात पे सॉरी आप भाई, ठीक है। आप मेरी वीडियो देख रहे हो आप सभी, तो भाई कमेंट और लाइक्स नहीं करते आप, मतलब कि व्लॉग पे लाइक नहीं करते भाई, लाइक्स थोड़े आ रहे हैं, लाइक दिया करो भाई बाज बाज जल्दी जल्दी। तब इतने में उतर गया था पर्दा, फिर मैंने मम्मी तो पकड़ा दिया। फिर मम्मी तो पकड़ाने के बाद भी मैं परे टेका, मैं मट ले जल्दी सी वीडियो पता। फिर भाई फिर आ गई मेरी मंदिर की बारी, फिर मैंने सहज सहज करके मंदिर साफ करया। फिर मंदिर तो साफ करना पड़ा है, मतलब कि सारा सामान हटाना पड़ा। सहज सहज करके मंदिर मन्ने पकड़ा तू, मंदिर ने तो मैं पाछे सुलटाऊंगा। तो मैंने जल्दी जल्दी सामान हटाया, पापा ने पकड़ाया, फिर मन्ने धर दिया ठा ठा के ना। फिर भाई मतलब कि सारे का होना है जो हुआ, मतलब भाई बार बार मुझे बताने की, मतलब बार बार बताने में, दोहरा दोहरा बताने में भाई दिक्कत आ जाए, मतलब कि एक बार बात करने तो करे ले हैं फिर, तो दो दो बार बोल्या पाछा भाई कुछ भी समझ में नहीं आता। फिर भाई बीच में अड़ गए थे पापा, मैं पापा तो जल्दी से हट ले। फिर भाई गुस्सा से भी बहुत तेज आ रहा, मतलब कि काम में भी, मतलब व्लॉग में भी गुस्सा आ रहा, मतलब कि मन्ने गुस्सा नू आ गया, पापा बाज बाज वीडियो के आगे हट जा है। तो भाई दूर तो, मतलब दूर तो आवे कोनी वीडियो, मतलब हम वीडियो बनावे जब तो पापा आवे कोनी, मतलब व्लॉग बनावे ना तो जब बाज बाज आ जाए। मतलब यो तो नू तो आवे कोनी, मतलब इसने फिर बनाऊंगा मूर्ति। तो भाई मैं पापा तो चले गए तो बाहर, फिर बाहर जाने के बाद फिर मैंने आराम से मूर्ति साफ करी। मैं लिया मैं भी जचाऊंगा सारा ने, इब इकट्ठी करूँगा बाज बाज जल्दी जल्दी साइड में। तो भाई फिर मैंने लक्ष्मी ठाई साइड जल्दी जल्दी, फिर पूरे के मैंने जल्दी अलमारी का भी झाड़ू झूड़ू मारनी है भाई, ऊपर से भी और भी सामान है, मतलब कि अलमारी के ऊपर भी सामान धरे हुए हैं। तो भाई सामान ना बताओ कड़े धरा, इतना सामान बिखरा पड़ा है। तो भाई इतना काम ने तो देही तोड़ गई कती, इतनी देही तोड़ दी काम ने बहुत ज़्यादा। तो भाई काम करते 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 मतलब कि कद टूट जा है, इतनी दोहरा हो जा है भाई काम करते करते। तो भाई आपके कमेंट नहीं आते भाई, आप सभी कमेंट किया करो प्लीज़। एक बात पे रिक्वेस्ट है आपसे, तभी लाइक और सब्सक्राइब कर दिया करो चैनल को, मतलब कि बंद मत किया करो, मतलब सब्सक्राइब करके बंद कर देते हो सब्सक्राइब, तो भी सब्सक्राइब बंद मत किया करो कोई भी। इतनी मेहनत ते व्लॉग बनावां हां भाई, मेहनत इसने फिर एडिट करां, फिर एडिट करके फिर भी आप द्वारा डाउनलोड करके आप द्वारा भेजां हां। तो भाई आप इतनी भी दया नहीं कर सकते आप भाई कोई भी, तो भाई इतनी दया तो करया करो सभी। तो भाई फिर मन्ने सारे का अलमारी का जो छोटी मोटी जो चीज़ थी वे भी चुग ली थी, फिर चुग चुगा कर फिर मैं ऊपर आ गया। फिर मूर्ति मार्ति तो हटा दी थी, तो मैंने रख दिया था बेड के ऊपर, मतलब कि चादर चुदर हटाने के बाद भाई साफ सूफ करके बेड कती ठंडा कतनी हटा के सामान सारा, तो भाई मैंने बेड पर रख दिया स्टैंड में। कदे बेड पर रखते मैं कदे पड़ ना जाऊँ, कदे व्लॉग का सत्यानाश हो जाए। तो भाई मैंने सहज सहज करके ना, तो भाई ऊपर तै सामान तारा, मैं या मूर्ति तारूँ, तो यो भी मूर्ति पड़ेगी। फिर मैं सहज सहज करके यो भी तार दिया मैंने, मतलब मूर्ति तो तारी नहीं, मतलब शीशा, मतलब कि जो और था, मतलब कि एक हाथ तक पकड़ रखी थी। भाई डर तो लग गया, मैं कदे इतनी महंगी आवे है बहुत ज़्यादा। इसने मेरी बुआ ले आई थी, बुआ जी, मतलब बुआ ले आई थी इसने मेरी, मतलब कि हमारे घर के हवन पे ले आई थी भाई, जब हमने चैनल बनाया भी नहीं था अपना, मतलब कि हम वीडियो बनाया नहीं करते, जब ले आई थी भाई। अब हम वीडियो लगे बनावन, तो इसलिए आपसे मैं बता रहा हूँ। तो भाई पहला तो मतलब कि ज्ञान नहीं था इतना, तो अभी अब इतना ज्ञान होया है, मतलब कि वीडियो बनाने में। तो भाई कुछ लोग देखें तो भाई अपनी जान पहचान तो होवे है, मतलब वीडियो में, मतलब दूर दूर तक वीडियो देखें भाई, दूर दूर तक पसंद करें वीडियो देखनी, तो भाई दूर दूर के जानकारी लें अपन भाई, एक दूसरे ने पहचानेंगे जब भाई पिछड़ेगा, तो भाई इतना तो पहचानेगा कितना। फिर मैंने ले पापा तू पकड़ा दे जल्दी जल्दी, मैं नीचे नीचे धर दूँगी। तो भाई पापा ने पकड़ाया, फिर मैं गैल गैल धरे गयो। फिर भाई धर के ना, फिर मन्ने तो भाई या मूर्ति पकड़ाई पापा ने। पापा ने बोले, "ले मूर्ति पकड़।" मैं, पापा ने बोले, "यो के?" मैं, "सेंट है।" मखा, "मैं सेंट है।" फिर मैंने, पापा ने बोले, "बैटरी भी नहीं है।" मैं, "या बैटरी नहीं कोन्या।" मखा, "मैं, या पुरानी है।" मैं, "नहीं तो दूसरी है।" मखा, फिर पापा ने पकड़ाया मुझे बोर्ड। फिर बोर्ड पकड़ाने के बाद फिर मैंने जल्दी से मैंने दे दी। तो भाई फिर मैं इनकी साफ सफाई करके ना, फिर भाई लगे मैं अलमारी में उसन। तभी पहले मैंने बांस की मारी मांजन इसमें, फिर मांजन मार के ना, फिर मैं अपने दाऊं तरिया दिखाई दी। तो भाई फिर मैंने इन खाने में हमारी, मतलब कि और भी खानी इतनी हो रही है, भाई मुस्टा ने है ना, इतनी भी माटी कर दी, इतनी माटी कूट करी मुस्टा ने, इतनी ज़्यादा ही। तो भाई मुस्टा तो भाई मतलब कि भाई फ्रिज का पाछे, कदे अलमारी का पाछे भाई, कदे जोत ना ठा ले जा, मैं कदे खाट का नीचे। तो भाई कित कित मुस्टा ने बहुत दिक्कत करे भाई, मुस्टा इतनी दिक्कत करे हैं बहुत ही ज़्यादा। तो भाई मुस्टा देखो, काली पन्नी देखो क्यूकर खंडा के गेर दी। देखो भाई आप क्यूकर देखो, मुझे बताते बताते भी शर्म आ रही है। मुस्टा ने इतना बुरा हाल कर रहा है भाई, बहुत ज़्यादा ही, मतलब इतना कचरा फैला दिया घर में, तो भाई इतना कचरा फैला दिया बहुत ज़्यादा, मतलब कि घर नहीं बनाया, घर नहीं बनाया ये, मतलब एक किस्म की कुरड़ी बना दी भाई ये कुरड़ी भाई मुस्टा ने बना दी। सामान ठावा है दे फ्रिज का पाछे, सामान ठावा है दे फ्रिज का पाछे। न्यू इतना अड़ंगा भाई फ्रिज का पाछा लग रहा है, इतना अड़ंगा अलमारी के पीछे आवा है। मतलब कि सामान रखा है अलमारी में, वो सामान कुतर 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 काट के वो सामान करते हैं। तो भाई फिर मेरा उस बार दिया था मन्ने सारे का। तो भाई मम्मी ला रही थी उस सन, फिर मम्मी फिर मैं बताने लगे, "भाई देखो मैंने खाना साफ करया, पहले तो इसे खाने हटाए, खाने हटाने के बाद फिर भाई मैंने मम्मी नीचे तो लग रही सुन भाई, मिस्त्री लग रहे थे, रंग पेंट आले लग रहे थे बाहर। तो वे बाहर तो लग गए हैं, मतलब कि ग्राउंड में लगने लग रहे थे भाई। भीतर तो हमने सामान हटा दिया, कंप्लीट कर दिया, अपना काम ख़त्म। तो भाई अपना काम ख़त्म, तो भाई कितना ही मतलब कुछ भी सामान ख़त्म नहीं होया भाई। सामान तो कहाँ ख़त्म होगा, सामान तो दोनों तीनों टाइम नू ही चल रहा है भाई। काम तो बारह मास काम नू ही चल रहा है घर का, कदे बाहर का, कदे भीतर का, कदे बाहर का, कदे भीतर का, भाई नू ये चलता रहा है। फिर देखो भाई कितना कूड़ा लिकड़या, मैं आपने दिखाऊंगी। तो देखो भाई ऊपर, भाई ऊपर भी जाले तारने हैं। तो देखो भाई कितनी कचरा लिकड़या पे, मैंने डाउसर तो दिखाया नहीं, मन्नू तो दिखा कोनी, मैं लिया मैं बैठ कर दिखा दी, फिर मैं बैठ गया खाट पर, मतलब बेड पे। देखो भाई इतना कूड़ा लिकड़या, मतलब कि एक तसला भी, मतलब कि आधा तसला परली कमरे मां का लिकड़या और आधा तसला, मतलब भरया तसला इस मां का लिकड़या। फिर भाई देखो, फिर आ गई थी कूड़ा घालण की बारी। फिर मम्मी ने घाल्या इसमें कूड़ा। देखो भाई, यो भर गया ठाडा। फिर ठाडा भरने के बाद मैं अपने भीतर का सांग दिखाऊंगा भाई आप। कूड़ा तो घल गया था, कि मैं थोड़ा रहा था, मतलब कूड़ा घालना। देखो स्टैंड देखो कहाँ जच रहा, देखो ऊपर जच रहा है, मतलब बेड पर रख रखा मैंने। तो भाई इतना कूड़ा लग रहा है, बहुत घणा ही। तो भाई मैं अपने भीतर की दिखाऊंगा, देखो भाई भीतर का हाल क्या हो रहा है। तो भाई फिर मम्मी हो गई थी खड़ी। तो खड़ी होने के बाद मतलब इतना लिया मैं चुकर दे तो कैमरा ने घुमा दी। तो देखो भाई बेड पर हमारा स्टैंड कैसे खड़ा है। तो भाई सारा सामान कर दिया इस तरह गूंजा है, चुकर आवाज़ कोई माइक में बोला है। देखो भाई हमने यो सामान हटा जचाया है। देखो सांस नहीं आ रहा घर में, इतना सांस घर में कहाँ आएगा? मतलब इस सामान जचाने में इतना टाइम लग जाएगा, बहुत घणा। तो भाई ये हमारे रंग पेंटर हैं, मतलब कि ये कलर करने वाले। तो भाई देखो कैसा कलर कर रहे हैं, मतलब कि आसमानी कलर। देखो भाई, मतलब कि ये ठेकेदार है, तो भाई दो वे हैं, ये मजदूर हैं। तो भाई आप हमारे कलर देख के सभी कमेंट करके बताना। आप सभी भैया क्या वहाँ वीडियो बना, वीडियो बना, नहीं दो बालक हैं, ये कह रहे थे हमारी वीडियो मत बना। तो मैं वीडियो बताओ बनाऊँ कि नहीं बनाऊँ, आप ही बताओ। तो फिर वीडियो ना बनाऊँ तो नू कह दे मैं हमारी वीडियो नहीं बनाता। तो मैं वीडियो बनाऊँ तो ऐसे क्या वहाँ पर हमारी वीडियो बना कर डाल रहा है। फिर भाई इसने मेरे का गुस्सा भी करा, इसने मेरे का नू गुस्सा करा, मेरी वीडियो ना बनाए। पर यो एक और नो ले, तो मैं मिलता हूँ बाद में, तब तक लिए बाय बाय। तो भाई मैं मुझे अपना काम था, तो भाई थोड़ी सी बार लौटेंगे। ये देखो, इस कमरे में भी होने लग रहा है, ठीक है। देखो अभी तो थोड़ा ही होया है, मैं अपना बाद में दिखाऊंगा। तो मैं अभी आराम कर लूँ थोड़ी सी बार, तो आप भी आराम कर लीजिए, ठीक है। फिर आराम करके फिर बाद में मिलेंगे। अभी नींद आ रही है, फिर सोएंगे। अभी सुबह उठते हैं 6 बजे, या 6 बजे से मतलब कि एक टाइम हो रहा है, मतलब कि 1:29 हो रहा है भाई, मतलब कि और 2 घंटा में ये 2 बज जाएंगे, फिर 2 बजे फिर काम को लग जाएंगे, ठीक है भाई। काम को लगेंगे, फिर चाय वाय बनाएंगे, फिर चाय पियेंगे, फिर सानी से पानी पिएंगे भाई। लोग डेली के लोग आएंगे अभी, मतलब कि बहुत साफ सफाई के साथ अब, ठीक है। जितना हमसे ब्लॉग बनेगा, हम उतना आपसे ब्लॉग बना के दिखाएंगे। टाटा बाय बाय सब में। आ जाओ भाई, कपड़े धो रहे हैं अभी। ये कर लिए जितना आराम करना था भाई। कपड़े तो धोए सब लगा, हक ना। लो भाई, चाय पी लो, गर्मा गर्म, गर्मा गर्म चाय पी लो भाई। नहा आए भाई अपना फिर दोबारा, ले बदल ली ड्रेस। लो भाई, चाय पी लो। ठीक है भाई, मैं आपने बाद में मिलता हूँ, तब तक के लिए बाय बाय भाई सभी को। तो भाई, अपना आज का व्लॉग हो गया है समाप्त। तो भाई, मिलते हैं अगले प्यारे से नए व्लॉग में। तो तब तक लिए भाई, राम राम सारा ने। तो भाई, सभी लाइक और सब्सक्राइब, कमेंट, शेयर दोनों चीज़ करना भाई, ठीक है। तो भाई, तब तक बने रहना अपने अलग व्लॉग में। तो भाई, अलग व्लॉग आएगा कल। तो भाई, इस व्लॉग को बहुत बहुत घणा प्यार देना, सम्मान देना और लाइक करना, सब्सक्राइब करना, ये करना मत भूलना और सभी, ठीक है। बाय बाय भाई।